नमस्कार, जय जोहार। छत्तीसगढ़ के दुबराज अंव, हास्य मंच के बल्लेबाज अंव, अउ जेन हंसा के लोटपोट करथे, मैं वही हास्य कवि गजराज अंव, वही हास्य कवि गजराज अंव। राजधानी रायपुर म हमर छत्तीसगढ़ी कला अउ संस्कृति के साधक, पारखी, मशहूर प्रोड्यूसर डायरेक्टर श्री मोहन सुंदरानी जी मिलिन। कहिन, "गजराज भाई, तैं कहाँ रहिथस जी?" मैं कहें, "सेठ जी, लिख लो, क्वार्टर 16A, सड़क 32, सेक्टर 4, भिलाई, नाम गजराज।" अब वो बिजी आदमी, शॉर्टकट म लिख दिन, "गजराज चौका।" मैं कहें, "सेठ जी, ये चौका का ए?" त कहिन, "तैं सेक्टर 4 म रहिथस ना, त गजराज चौका।" मैं तो माथा पीट डारें, "अच्छा होइस भगवान, मैं सेक्टर 6 म नइ रहंव।" ओखर बाद मोला मोर मित्र मिलिस, हंसमुख राम खुश मिजाज, एकदम हंसमुख आदमी। लेकिन आज ओह एकदम परेशान रहिस, एकदम दुखी। मैं कहें, "बात का हे भाई साहब?" त कहिथे, "यार, मोर यहाँ भारी बड़े परेशानी आय हे, बहुत बड़े तकलीफ आय हे।" मैं कहें, "बता तो सही, बात का हे?" त कहिथे, "हमर सास आय हे यार।" मैं कहें, "सास अउ परेशानी?" बोलथे, "अउ नहीं त का, अरे अपन आय हे त आय हे, संग म हमर डेढ़ सास ला धर के लाय हे, तीन हाथ दुनिया। अउ सबले बड़े दुख के बात गजराज भाई, हमर सारी ला घर म छोड़ के आय हे, बता तो।" त सही बात आय, दुनिया म शायद ही कोई ऐसे इंसान होही जेला साली पसंद नइ आय। अरे, अपन नइ आय त आजू बाजू के ह पसंद आ जाथे। साली एक ऐसे रिश्ता होथे जेकर हर कमी ह खूबी लगथे, जेकर गाली घलो मिठाथे। त आवव देखव, साली महिमा। हाँ, साली महिमा हे गजब, बोले मा सुख आय। साली महिमा हे गजब, बोले मा सुख आय। गावय ये गजराज हा, सुन लव कान लगाय। गावय ये गजराज हा, सुन लव कान लगाय। साली होवय मोटली, जी भर देखे भाय। साली होवय मोटली, जी भर देखे भाय। जइसे कोनो अप्सरा उतर जगत मा आय, जइसे कोनो अप्सरा उतर जगत मा आय। साली कारी हो भले, नैना मा बस जाय। साली कारी हो भले, नैना मा बस जाय। घर भर ही ओकर गला, सुनत कान रस जाय। घर घर ही ओकर गला, सुनत कान रस जाय। साली टेर्री आँख के, देख नशा चढ़ जाय। साली टेर्री आँख के, देख नशा चढ़ जाय। पलक झपक देखे कभू, पलक झपक देखे कभू, चांद धूप मा आय। पलक झपक देखे कभू, चांद धूप मा आय। साली के गुस्सा घलो लागे गा उपहार। साली के गुस्सा घलो लागे गा उपहार। प्रेम कभू मिल जाय त सुखी सकल संसार। प्रेम कभू मिल जाय त सुखी सकल संसार। साली सूतय प्रेम से, ले खर्राटा मार। साली सूतय प्रेम से, ले खर्राटा मार। लागय कोनो गायिका, गावय गीत मल्हार, लागय कोनो गायिका, गावय गीत मल्हार। साली के गाली मिले मानो जस परसाद, साली के गाली मिले मानो जस परसाद। मारे बर दौड़ाय ता जय जय जिंदाबाद, मारे बर दौड़ाय ता जय जय जिंदाबाद। बोलो अपन अपन साली की जय। धन्यवाद।